अगर रौरा वजन कम करे के बाद रौरा दिमाग में ये सवाल जरूर आयल होई कि रोटी अधिका फायदेमंद बा की चावल। दोनों हमनी के खाना के एगो महत्वपूर्ण हिस्सा हा, लेकिन हमनी के शरीर पर एकर असर अलग अलग होखेला। आई समझल जाव कि दोनों आपके वजन कम करे में कैसे मदद कर सकता। रोटी अवूरी चावल दोनों कार्बोहाइड्रेट के निमन स्रोत हा, लेकिन एकरा में कुछ अंतर बा। रोटी में फाइबर, प्रोटीन, आयरन अवूरी मैग्नीशियम पावल जाला। गेहूं के रोटी में जटिल कार्बोहाइड्रेट होला, जवन धीरे धीरे पच जाला। एकरा चलते आपके पेट बहुत देर तक भरल महसूस होखेला। इतने ना, बाजरा, ज्वार, चना चाहे जौ के रोटी में फाइबर अवूरी प्रोटीन के मात्रा अवूरी ज्यादा होखेला, जवन की वजन घटावे में ज्यादा मददगार होखेला। चावल, सफेद चावल में कार्बोहाइड्रेट के मात्रा बहुत होखेला, लेकिन एकरा में फाइबर कम होखेला, जवना के चलते इ जल्दी पच जाला अवूरी ओकरा बाद भूख भी जल्दी होखेला। लेकिन ब्राउन अवूरी रेड चावल में फाइबर अवूरी एंटीऑक्सीडेंट ज्यादा होखेला, जवन की पाचन के सही राखेला अवूरी वजन कम करे में मदद कर सकता। कवनो खाद्य पदार्थ में ग्लाइसेमिक इंडेक्स के मात्रा से पता चलेला कि इ हमनी के खून में चीनी, ग्लूकोज के केतना तेजी से बढ़ा देही। जवना खाद्य पदार्थ में जीआई ज्यादा होखेला, उ चीनी जल्दी बढ़ावेला, जबकि कम जीआई वाला खाद्य पदार्थ में चीनी धीरे धीरे बढ़ जाला। कम जीआई वाला खाद्य पदार्थ हमनी के शरीर खाती बेहतर मानल जाला, काहे कि इ हमनी के धीरे धीरे ऊर्जा देवेला अवूरी डायबिटीज जैसन समस्या से बचावेला। रोटी के जीआई, गेहूं के रोटी के जीआई 30 से 55 के आसपास होला, जवन कम से मध्यम के रेंज में आवेला। ज्वार अवूरी चना के रोटी के जीआई गेहूं के रोटी से कम होखेला, जवना के चलते इ वजन कम करे में मददगार साबित हो सकता। जीआई कम होखे के चलते रोटी धीरे धीरे ग्लूकोज छोड़ेला, जवना से ब्लड शुगर के नियंत्रण में राखल जाला अवूरी हमनी के जल्दी भूख ना लागेला। चावल के जीआई, सफेद चावल के जीआई लगभग 70 से 90 होखेला, जवना के चलते इ हाई जीआई वाला खाना बनावेला, मतलब कि इ जल्दी पच जाला अवूरी ब्लड शुगर जल्दी बढ़ेला। ब्राउन राइस के जीआई 50 से 55 के आसपास होखेला, जवना के इस सफेद चावल से बेहतर होखेला। रेड चावल अवूरी ब्लैक चावल में फाइबर अवूरी एंटीऑक्सीडेंट होखेला, जवना के चलते एकर जीआई सफेद चावल से बहुत कम होखेला अवूरी इ वजन घटावे में मदद कर सकता। वजन कम करे खातिर इ जरूरी बा कि हमनी के जवन खाना खैले बानी जा उ बहुत दिन तक पेट के भरल रहेला अवूरी हमनी के जल्दी भूख ना लागे। रोटी फाइबर अवूरी प्रोटीन के मात्रा ज्यादा होखे के चलते रोटी चावल के मुकाबले ज्यादा समय तक पेट के भरल राखेला। जौ, चना, बाजरा, सोयाबीन से बनल रोटी निहन अवूरी ज्यादा फायदेमंद होखेला, काहे कि एकरा में पोषण ज्यादा होखेला अवूरी पाचन के गति धीमा करेला। चावल, व्हाइट चावल जल्दी पच जाला अवूरी कुछ समय खैला के बाद हमनी के फेर से भूख लागेला। ब्राउन चावल अवूरी रेड चावल में फाइबर ज्यादा होखेला, जवना के चलते इस सफेद चावल के मुकाबले तनिका धीमा पचेला। त वजन कम करे खातिर का खाए के चाही। अगर रौरा सफेद चावल खाए के बाद ओकरा के मसूर, सब्जी भा दही के संगे खाई, ताकि एकर जीआई कम होखे अवूरी धीरे धीरे पच जाए। अगर आपके जल्दी ऊर्जा के जरूरत बा अवूरी खाना जल्दी पचावल चाहतानी त चावल आपके खाती एगो निमन विकल्प बा, लेकिन वजन कम करे खाती सफेद चावल से बची अवूरी भूरा चाहे लाल चावल खाई। अगर आप चाहतानी कि आपके पेट लंबा समय तक भरल रहे, आपके जल्दी भूख ना लागे अवूरी ब्लड शुगर नियंत्रण में रहेला, त रोटी आपके खाती बेहतर विकल्प बा। खास तौर पर बाजरा, ज्वार, चना चाहे जौ के रोटी वजन घटावे में भी इ बहुत फायदेमंद साबित हुई। वजन कम करे के सबसे बढ़िया तरीका बा कि आप अपना खान पान के संतुलित राखल जाए। वजन कम करे खातिर दिन में ब्राउन राइस चाहे रेड राइस अवूरी रात में फाइबर से भरपूर रोटी ले सकतानी। अगर वीडियो अच्छा लागल त लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।